मने आता दे देलक यूट्यूब हमरा के इंटरनेट मने आता दे देलक जानत नहीं का फारदुमन परदेसी काहे कारण बा आज से 5-10 साल पहले वाला यूट्यूब हमार उठा के प्रोग्राम देखी जितना ब्यास से दुगोला भलबा कुल ब्यास के अपना ना रेलत रही नु माथा फाट जात रहे लोग गूगल पर मान दे देलक यूट्यूब कि ये परदुमन नहीं है ये परदुमन नहीं है फारदुमन है किसी को फाड़ देता है तो यही से इंतजार करते हैं ऐ सनम हम तो सिर्फ तुमसे प्यार करते हैं अब भगवान जानस कि तू ओकरे से प्यार करेला कि केकरा से करेला बात सही बा इहो तहर दिल बताई हम नहीं के बता सकत हां इहो ना बता सकता आदमी करे कौन लड़का हो लड़का हमरा के कहता ई कहले कि हमरा से दुगोला लड़े खातिर आइल बड़े भाई परदुमन परदेसी त नीचे बाहु झालवा बजाओ तो कहता फरदुमन परदेसी फार अच्छा कहला कि फारदुमन परदेसी सही कहला हमार नाम ओरिजिनल में फारदुमन है हां आई हम अपना से नाम नहीं रखले ना हम अपन नाम परदुमने रखले रहे लेकिन गूगल मने आता दे देलक यूट्यूब हमरा के इंटरनेट मने आता दे देलक जानत नहीं का फारदुमन परदेसी काहे कारण बा आज से 5-10 साल पहले वाला यूट्यूब हमार उठा के प्रोग्राम देखी जितना ब्यास से दुगोला भलबा कुल ब्यास के अपना ना रेलत रही नु माथा फाट जात रहे लोग गूगल पर मान दे देलक यूट्यूब कि ये परदुमन नहीं है ये परदुमन नहीं है फारदुमन है किसी को फाड़ देता है तो यही से वही घड़ी से नाम हमार हो गल फारदुमन परदेसी ध्यान दे अच्छा कहला है बात के गीत संगीत अभी बोलवा दी मोबाइल में बोलवा दी परदुमन ना कही फारदुमन कही कंदा तो खोल के बोलवा दे बाबू अब वही चिन्हा जीबो ओरिजिनल ही है लेकिन चला जी तनी हनुमान जी के गीत संगीत गावे का एगो झाल दे दा हमरा के बड़ा दिन भइले हमरा गायत्री थाट बढ़िया झाल दलो हमरा के पैसे वाला चाहिए पैसे वाला हेलो तो सुमिरन करत बानी पैसा ली अरे पवन सूत कपिलाई के पुरस्कार हमरा के लेके कबे से खरा बनी और धरा धरा और कोनो बढ़िया नहीं के हो से बढ़िया माल 1 मिनट आ गइले भैया आ गए इधर ही तजी अच्छा राकेश राय जी रामपुर के धरती से पुरस्कार हमरा के देले बनी जी श्रीमान स्वर्गीय शंकर माझी भगत जी के नाम पर ई 9 रुपया मिलल बा हां 50 रुपया वो हम अपने ओर से मिला लेना कोनो दिक्कत ठीक हां ठीक शंकर माझी हां स्वर्गीय शंकर माझी के ओर से पुरस्कार बा हार्दिक अभिनंदन नारायण जी बनौले रखे भोलानाथ से हम ये कामना करब हम बोल देनी स्वर्गीय शंकर माझी के ओर से हम बोल देनी स्वर्गीय शंकर माझी भगत जी के ओर से पुरस्कार बा हार्दिक अभिनंदन तेरी उम्मीद तेरा इंतजार करते हैं वो ना हो कौन है अलगे क्वालिटी होके के चाहिए कैसे तबे तो हर मार्केट में पहचान बनी तो गायत्री थाट के घराना लगल बाबू के तरह तो सुमिरन करत बानी पवन सूत कपिलाई के आ बबुआ अंजलि माई के नाम के जन्म में पर्वत उठवला जैसे तहर नाम के जन्म में पर्वत उठवला जैसे शिक्षा ले रहो कहाँ कि शिक्षा ले रहो आश्रम जाई के बबुआ अंजलि माई के